ओम शांति आजिर एही विशेष आलोचना को समस्तंकु स्वागत। आमे आजी माने 15 जुलाई 2025 रो बापा दादांकर जो प्रात मुरली अछि तार गभीर कथा को टिके बुझिबा को चेष्टा करिबा। ओम शांति। हाँ, तेणु समस्तंकु अनुरोध एहार पूरा लाभ पाइबा को हेले आपण माने आलोचनाटी को शेष पर्यंत सुनंतु। आज्ञा। आउ हाँ, जदि आपण माने एमिति दैनिक मुरली आउ ज्ञानर कथा सुनिबा को चाहंती तेबे आमो चैनल को निश्चय सब्सक्राइब करि नियंतु। ओम शांति। आजी बाबांकर मुरलीर सार बहुत बहुत मधुर। बापा कहउछंती मोर मधुर संतान माने एबे जेउ पाठ एठी पढुछ ना एटा होची भविष्यत 21 जन्म पाई माने कंटारू केमिति सुगंधित फूल हेबो सेई पाठ पढ़ा। मन कंटारू फूल। हाँ, निजे दिव्य गुण धारणा करिबा आउ अन्य मानंकु भी सेथिपई प्रेरणा देबा एटा ही समय। अच्छा। तेबे एई जो परिवर्तन कथा कहिले तार मूल कथा बोधे बुद्धिर ताला खोलिबा ना। मुरली रे से प्रश्न भी अछि को पिलांक बुद्धिर ताला धीरे धीरे खोले। एटा बड़ गुरुत्वपूर्ण प्रश्नटिए। निश्चय। किंतु सेठी पहुंचिबा पई बुद्धिर तालाटा खोलिबा दरकार। आज्ञा, एकदम ठीक है। आउ से ताला खोलिबार चाबी भी बापा देइछन्ते। से चाबी हेला निरंतर श्रीमतरे चालिबा और पतित पावन बापांकु मने पकेबा तांकु स्मरण करिबा। हाँ। जो पेलामानकर जोग माने संबंध शिक्षक अर्थात परमात्मांक सांगिरे ठीक भाबरे जोड़ी होई जाए सेमानंकर बुद्धिर ताला धीरे धीरे खोलिबाकु लागे। अच्छा। एथिपाई आत्मा अभिमानी स्थितिरे रहिबाकु हेबो माने निजकु देह नुहे आत्मा बोली भाबिबा और सेई स्थितिरे रही ज्ञान सुनिबा और सुनाइबार अभ्यास करिबा। एमिति कले देखिबे शांति तो मिलिबा ता संगकु सुख भी मिलिबो। विशेष करी जेतेबेला आमे स्वदर्शन चक्र फेरेबा और निजर सही सत्ययुगी राज्य को मने पकेबा। ए जो आत्म अभिमानी स्थिति कथा कहिले एटा वास्तविक बहुत गुरुत्वपूर्ण लागुछि। मुरली रे भी एहा उपरे बहुत जोर दिया जाइछि माने निजकु देह नुहे आत्मा भाबिबार अभ्यास। एहार प्रभाव आउ टिके कहिबे कि? आज्ञा, एहार प्रभाव बहुत गभीर बहुत। देखंतु जेतेबेले आमे निजकु अविनाशी आत्मा बोली चिन्हि परुछे जे कि एही 84 जन्मर विराट ड्रामा रे निजर पाठ पुजुछि। हाँ। सेतेबेले देहर जेउ भान अछि देह अभिमान सेथिरु आमे सहजरे मुक्त होई जाऊ। आउ भावंतु वर्तमान स्वयं परम पिता परमात्मा शिव बाबा जे निराकार जे ज्ञानर सागर सत्य चैतन्य आउ सुख शांति आनंदर सागर से निजे आम आत्मा मानंकु शिक्षा देउछंती। तेबे तांकर संतान हिसाब रे आमे तांकर सेई असीम संपत्तिर अधिकारी एई स्मृति ही खुशी आनी दिए गोटे निशा भली लागे। वाह, ताहेले एई स्थिति सांगरे पवित्रतार कोन संपर्क अछि? कारण मुरली रे बापा काम को महाशत्रु बोली कहिचंती। हाँ, निश्चित भावरे संपर्क अछि। कारण देखंतु जो नुआ दुनिया बा सत्ययुग आसीबो सेटा होची पवित्र दुनिया। अच्छा। तेबे सेठिकार मालिक हेबाकु हेले आमको वर्तमान ही पवित्र हेबाकु पड़िबो। आउ एई जो काम विकार अछि सेईटा ही आत्मा को अपवित्र करि दिए। तेणु बापा कहउछंती एहा उपरे विजय पाइबा अति जरूरी। हाँ। एमिति कि वर्तमान पंचतत्व भी तम प्रधान होई जाइछि माने अपवित्र। सेगुड़िक भी सत्ययुगरे पुणी सत प्रधान बा शुद्ध हेबे। ओहो। आउ गोटे कथा बापा कहंती जदि किछि भूल बा पाप होई जाइछि ताकु बापांको आगरे स्वीकार करिदेले मनटा हालुका होई जाए आत्मा उपरु बोझ कमी जाए। एटा भी बहुत बड़ कथा। तेबे एथरु लागुछि परिवर्तन खाली आम भितरे नुहे पूरा सृष्टि रे हबो। आ मुरली रे जो कालचक्र विषय कुहा जाइछि जे कलिजुग 40,000 वर्ष नुहे पूरा चक्रटा ही 5,000 वर्षर। एटा तो बहुत बड़ भूल धारणा को भांगुछि। एकदम ठीक कहले। एइटा हेला अज्ञानार अंधार भितरु ज्ञानर आलुओ को आसीबा भड़ी। बापा कहंती भक्ति मार्ग हेउछि राति आउ ज्ञान मार्ग हेउछि दिन। हाँ। तेबे बापा एबे आसी आमको सेई तृतीय नेत्र माने ज्ञान चक्षु देउछंती जहा द्वारा आमे सृष्टि चक्र को ठीक रे बुझी पारुछे कर्मर जो गभीर रहस्य अछि ताकू जानिबा पारुछे। किछि लोक जेमते भावंती आत्मा कर्म बंधनर मुक्त बोली किंतु बापा कहउछंती सेमति नुहे। कर्मर हिसाब किताब तो अछि। किंतु एठी गोटे प्रश्न आसुछि जदि सबु किछि ड्रामा रे आगरु निर्धारित तेबे पुणी पुरुषार्थ करिवार कोन दरकार एमती भी किछि लोक भाबंती। हाँ, ए प्रश्न आसे किंतु बापा याकू बहुत सुंदर भावे स्पष्ट करिसंते।
ଦେଖନ୍ତୁ ପାଣି ଗ୍ଲାସରେ ପିଇବା ପାଇଁ ବି ତ କର୍ମ କରିବାକୁ ପଡୁଛି ନା। ଡ୍ରାମାରେ ସବୁ ଅଛି କଥା ଠିକ୍, କିନ୍ତୁ ପୁରୁଷାର୍ଥ କରିବାଟା ବି ଡ୍ରାମାର ଗୋଟେ ଅଂଶ। ଆଚ୍ଛା, ବୁଝିଲି। ଆମକୁ କର୍ମ, ଅକର୍ମ ଆଉ ବିକର୍ମର ଯୋଉ ଦର୍ଶନ ଅଛି ସେଇଟାକୁ ବୁଝିବାକୁ ହେବ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଆମେ ଯାହା କର୍ମ କରିବା ସେଇଟା ଅକର୍ମ ହେବ, ମାନେ ତାର କୌଣସି ପାପ ପୁଣ୍ୟ ଫଳ ଲାଗିବନି। କିନ୍ତୁ ଏବେ କଳିଯୁଗରେ ଯେହେତୁ ଏଇଟା ରାବଣ ରାଜ୍ୟ, ଆମେ ଯାହା କରୁଛେ ଅଧିକାଂଶ କର୍ମ ବିକର୍ମ ବା ପାପକର୍ମ ହୋଇଯାଉଛି। ସେଇଥିପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମକୁ ପୁରୁଷାର୍ଥ କରେ ଶ୍ରେଷ୍ଠ କର୍ମ କରିବାକୁ ହେବ। ଖାଲି ଡ୍ରାମା କହିକି ବସିଗଲେ ହବନି, ଆଳସ୍ୟ କଲେ ଚଳିବନି। ବହୁତ ବଢ଼ିଆ ଭାବରେ ବୁଝେଇଲେ। ତାହେଲେ ମୋଟାମୋଟି ଭାବେ ଆଜିର ମୁରଲୀରୁ ଆମେ ଧାରଣା ପାଇଁ ମୁଖ୍ୟ କେଉଁ କଥାଗୁଡ଼ିକୁ ନେଇପାରିବା? ଦେଖନ୍ତୁ, ଦୁଇଟା ମୁଖ୍ୟ କଥା ମୋତେ ଲାଗୁଛି। ପ୍ରଥମ କଥା ହେଲା, ସବୁବେଳେ ଏଇ ନିଶା ବା ସ୍ମୃତି ରଖିବା ଯେ ଆମେ ହଉଛେ ଆତ୍ମା। ହଁ, ଆମେ ଅସୀମ ବାପାଙ୍କର ସନ୍ତାନ। ତେଣୁ ତାଙ୍କର ଯୋଉ ଅସୀମ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି, ଶାନ୍ତି, ପବିତ୍ରତା, ସୁଖ, ଆମେ ତାର ମାଲିକ, ଏଇ ସ୍ମୃତିଟା ରହିବା ଦରକାର। ନିଶ୍ଚୟ। ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଲା, ଏଇ ଯୋଉ କର୍ମ ଦର୍ଶନ କଥା ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ, ତାକୁ ଠିକ୍ ଭାବେ ବୁଝି ଶ୍ରେଷ୍ଠ କର୍ମ କରିବା। ଡ୍ରାମାର ଦ୍ୱାହି ଦେଇ ପୁରୁଷାର୍ଥରେ କେବେ ବି ଢିଲା ହବାନି। ବାଃ, ବହୁତ ସୁନ୍ଦର ସାର୍। ଆଉ ଆଜିର ଯୋଉ ବରଦାନ ଅଛି ସେଇଟା ବି ଠିକ୍ ଏହି କଥା ସହ ଯୋଡ଼ି ହେଉଛି। ବରଦାନ ହେଉଛି ସମୟର ମହତ୍ୱକୁ ଜାଣି ନିଜକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରି ବିଶ୍ୱ ଆଧାର ମୂର୍ତ୍ତି ହୁଆ। ଆଜ୍ଞା। ଆଉ ସ୍ଲୋଗାନ ବି ସେମିତି ଅଛି, ନିଜକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କଲେ ଅସୀମ କାର୍ଯ୍ୟରେ ସ୍ୱତଃ ସହଯୋଗୀ ହୋଇଯିବ। ଏକଦମ। ଆଉ ଶେଷରେ ବାବାଦାଦାଙ୍କର ଯୋଉ ଅବ୍ୟକ୍ତ ସଂକେତ ଅଛି ସେଇଟା ବି ବହୁତ ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ସେ କହୁଛନ୍ତି, ଆମର ଯୋଉ ବିଚାର ଶକ୍ତି ଅଛି ତାକୁ ବ୍ୟର୍ଥ ଚିନ୍ତାରେ ନଷ୍ଟ ନ କରି ଜମା କରିବା, ଆଉ ସେହି ଜମା ହୋଇଥିବା ଶକ୍ତିକୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ସେବାରେ ଲଗାଇବା। ମାନେ କିଛି ବି କହିବା ବା କରିବା ଆଗରୁ ଟିକେ ଭାବି ଚିନ୍ତିତ କରିବା, ଭଲ ଭାବେ ବିଚାର କରିବା। ବାସ୍ତବକ୍ରି ବହୁତ ଗଭୀର କଥା ସବୁ। ଆଜିର ଆଲୋଚନା ଶେଷରେ ମୋ ମନକୁ ଗୋଟିଏ କଥା ଆସୁଛି, ଯାହା ଆମ ଶ୍ରୋତାମାନେ ଚିନ୍ତନ କରିପାରିବେ। ଆମେ ଆମର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଯେତେବେଳେ ବିଭିନ୍ନ ପରିସ୍ଥିତି ଆସୁଛି କିମ୍ବା ଲୋକଙ୍କ ସହ ମିଶୁଛେ, ସେତେବେଳେ ଏଇ ଯୋଉ ଆତ୍ମା ଅଭିମାନୀ ସ୍ଥିତି କଥା ଆମେ ଶିଖିଲେ, ତାକୁ ଆହୁରି ଭଲ ଭାବରେ, ଆହୁରି ପ୍ରଭାବଶାଳୀ ଭାବରେ କେମିତି ପ୍ରୟୋଗ କରିପାରିବା? ହଁ, ଏଇଟା ବହୁତ ଭଲ ପ୍ରଶ୍ନଟେ ଚିନ୍ତନ ପାଇଁ। ଆଉ ମୁଁ ସମସ୍ତ ଶ୍ରୋତାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି, ଆପଣମାନଙ୍କର ସହମତି ଆଉ ଶୁଭ ଭାବନା ଜଣାଇବା ପାଇଁ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଓମ୍ ଶାନ୍ତି ନିଶ୍ଚୟ ଲେଖନ୍ତୁ। ହଁ, ନିଶ୍ଚୟ। ଆଉ ଆପଣମାନେ ଦୟାକରି ଏହି ମୂଲ୍ୟବାନ ଜ୍ଞାନକୁ ନିଜ ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହିତ, ପରିବାର ଲୋକଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ସେମାନେ ମଧ୍ୟ ଶାନ୍ତି ଓ ଆନନ୍ଦର ଅନୁଭୂତି ପାଇପାରିବେ। ଆଉ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ବାବାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିବ। ଓମ୍ ଶାନ୍ତି। ଓମ୍ ଶାନ୍ତି। ଆପଣ ଶୁଣୁଛନ୍ତି ରେଡିଓ ତୋଷାଳୀ, ଆମ ମାଟିର ସ୍ୱର।